मजा वेनोय। 15 मिनिट टाइम छ महाराज। हा, मजा वेनोय। महाराजेर तालुका कुणसो? आर्णी? किनवट। किनवट तालुका माई एक चुतिया र। हा, चुतिया। हा। किनवट तालुका माई एक चुतिया र, चुतिया। हा काय? वोन जोको, हा। वो तालुकाम चुतिया के लाग। वा, वा। वो तालुका सोडन ताई जोको पुसद तालुकाम आयो। वा रे वा। पुसद तालुकाम आवगो। हा। आवजार नंतर जोको। हा। अन बाई मनक्या जोको या तेरवीर आंग 10-12 दने जोको या, हा, तळ्या जोको गोदडी धोरी। हाव नी। हा? हा वा। ओवडी चुतिया केरे लोक। हा। ओवडी चुतिया केरे। हा, वर नाम रे, आडो नाम। आडो नाम चुतिया पाणा के। हा। हा? हा। अन बाई मनक्या जोको। वा, वा। वो तेरवीर आंगे 10-12 दने आंगे जोको गोदडी धोरी। हा। हा? हा। गोदडी धोरी। हा। ये महाराज जोको ओवडीती आयो। हा। महाराज? हा। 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 महाराज ओवडीती आयो। हा वा। आयो अन पाणी तरस लागी। हा, हा। बाई मनक्या जोको। हा। थंडोगार पाणी येरी जोको बणा मेली। हा, हा। अन ये चुतिया जोको वो येरीम जातानी पाणी चायगी। हा, हा, जना बाई मनक्या की। हा। मुझे कला कोई चुतिया येरीम टांग, बाई कला तो मार नाम को काई मालम कला को। एवढी चुतिया केतो के, पण एवढी चुतिया केरेच, हा। तम यूट्यूब पर चुतिया बणा, पण मारकन चुतिया पण चाले नी। हाव नी, मनक्या यूट्यूब पर कतराई चुतिया जर बणा, तोना भजन कळच काही रे, ए मोठे माते। हा। हा। तोना ज्ञान कळच काही रे, ए गुरनाथ गावे। तोना भजन कळच काही रे, मोठे मातेरा। कळच काही रे, मोठे मातेरा। काय को भजन? तोना ज्ञान कळच काही रे, मोठे मातेरा। तोना भजन आवच काही रे, बोलास गालेरा। वा, वा। तोना भजन आवच काही रे, कतरार भेजेरा। उद्या। बाप रे। हा? महाराज। हा? भजन कधीतला आहे रे? भजन आवच काही तुम्ही? हा। मार प्रश्न एक तरी उत्तर दिले काही? हा, हा। मग दुचू। हा। वो याडी वावडीम पडगी। हा, हा। बेटा काढो कुकाई। हा, हा। बेटा तम आता तो कोनी? हा, हा। तम कती जायो? हा, वा। तमेन तो प्रश्न आव कोनी, पण तमार बापेन प्रश्न आव कोनी। हा, हा नी। अन हवाल को म्हणू? हा, पाणी गेला 17वीरो। पाणी 17वीरो छे, पाणी 17वीरो छेचा महाराज। छेनी। हा, ई पाणी दुसरोच। अन तू यूट्यूब केरो छी, मग मास्तर छू करन जाय। हा, हा। मग क्लास 1 अधिकारी हेंदा घर बेसगो। बेसगो, बेसगो। देख महाराज। महाराज। का? आपल्या गामे मायाचं पामणच। मग मने बेफी देवेलच नी। हा। वजून 6च, एकेन 9च। हा? पदश। हवाला कोनी म्हणू? हा, हा। काय को? हा, हा। यार गामेम कला को, हाई, ई चक्रत नाही को। हा, हा, कोनी, हा? हा। गामेम असो मानपान छ अमोल महाराज म्हणा। हा, वा। ये गामेम असो मानपान छ, बेमार पडगो, पुरो टांडो मारलार लागो। हा, रोज 15-20 लोक भेटेन जावच महाराज। हा, वा। हा? दारूर दुकानचं नी घर। पिलो ये जाव, जन भेटलो ये जाव। होती दोन भूषणारीच। येर ओर दुसरेर मत कर निंदा। वा, वा। हा। ए आवा गुण काढतोर कुटार धंदा। ए बोल, बोल, बोल। हा। कोणा चपलेती घालू तू रे। वा, वा। ए बोल, बोल, बोल। मुंडे पाणी माई जाई दी रे। तुला भजन कळत काही रे, बागरा भेदेरा। सेवा भाया जागे परती भजन बोल। महाराज, अतरा भजन कत शिकगोर तू? म शिकूचू। हा, खरं ना। शिकावच, शिके राज घडावच, शिके जेर सात पोळी, उपरेती घेर कचोळी, डेमा गुरु, जरात केन चलो गो। खरंच तोन तेरवी पाचवी बलायनी लोक खूपच जमकच तोती। केती? तोती। अरे, हा। सेवा भाया, मार पायेन थांबा। हा वा। सेवा भाया भजन कतेती बोलो, जागे परती। हा, हा। नाचेवाळा लोक परत जाता नाचच काय? हा, हा, महाराज, तो चालतोय नाही। नारदेर गादी काय नाचेर छ काय? हा, हा। हुड्या घेती बेस कच हुड्या घेती। हा, हा। म नाचन ताई तुडगो। हा, हा, नी। नाच नाचन भजन कर करन तुडगो मग। चक डेकरा मायर हाडका रिटायर वे गयो। हा? हा। म केरो छूं तमेन। हा, हा। पायेन म स्लीपर मारतो। महाराज, वन वात लागी, तू कोनी हो? झाडी झुडी जागे पर पग फेक रो, नोळ्यान देखताणी साप जप रो। ए बोल भाई बोल। झाडी झुडी जागे पर पग फेक रो, नोळ्यान देखताणी साप जप रो। ए, झाडी झुडी जागे पर पग फेक रो, नोळ्यान देखताणी साप जप रो। जागे पर पग फेक रो, नोळ्यान देखताणी साप जप रो। सेवा भाया काय किदो, सामकी याडी काय किदी, हा, हा। मार याडी काय किदी, तार याडी काय किदी, सेन मालम छ। हा, हा। हा? बापू, नोळ्या कवडा जीर तू, डोळे तेरो। नोळ्या चू नोळ्या। हा, हा। कवडा असली नागरे तकडा पाडून बेटा होता। हाव नी, हाव। तमार रातभर नका तकडा पाडू, 3000 रुपया फी। ही लास्ट चान्सच महाराज। हा? ही लास्ट चान्सच। हो। हा। येर ओर दुसरेर मत कर निंदा। वा, वा। पाणी देखना। येर ओर दुसरेर मत करो निंदा। हा, हा। अवगुण काढ छोडो कुचर धंदा। वंदून कुचरपणा जग तार माई रे। मारियाम गणच। हा, आपण वंदूर लारज ले रोजी। पाणी देखन। तू बारा भेट बेटा। ए, हा। पाणी देखन आबाळ मार पाणी जपच। हा, हा नी। के ना? हा, हा, हा। अंगारेन देखन। पाणी जपच। ए, पाणी अंगार ओलावच। हा, हा नी। मग पाणी चू पाणी, तो कतराय अंगार काय यो? हा, हा नी। तुम बेटा जागेप न काय ओला मारना भिक्या छेनी। हा, अब दी चार लोक लाग जाय, देर लार कतराक धासा जोगण देखाई। हा? हा। किरकिर नाही किरकिर करे समा। हा। हा। बोला नाही कधी भुकेस मात। बोकान देखन उद्या दादा दुसरो। किरकिर नाही किरकिर करेस मात। वा वा। कोला नाही कधी भुकेस मात। वा रे वा। बोकान देखन उंदर डलडाम घुसरो, नोळ्यान देखताणी साप जपरो। बापू तार हिरे यमक। बोका, बोका चू बोका। हा। बेटा तमे रातभर नका दबाई तो मार नाम है से नी। हा, हा नी। एक डोकरी, एक डोकरी। हा, हा। एक नानक्या सो भजन बोलू छू। भाऊ मन काय मत केस। हा। हा, हा। एक डोकरी। हा, हा। वो लाभे 1 रुपया। हा। वो डोकरी लाभे 1 रुपया। हा, हा। डोकरी विचार किदी। हा, हा। ये 1 रुपया काई लू बाई? काई ल? ये 1 रुपया काई लू बाई? हा, हा। एम सस्ते मस्त काय ऐकला? काय ऐकला? हा? हा। वो विचार किदी। हा। म आंबा लिहून तो बादच खा जायू। हा वा। हा, चिकू लिहून तो बादच खा जायू। हा वा। अन तारसरी को बोरेवाळो बेटो। हा। वन बोरेर भाव विचारियू। हा वा। वन केला बेटा, बोर केवढ्याच आहे? हा नी। 1 रुपयाला 20 आहे म्हणे आजी। हा, हा। काय? 1 रुपयाला 20 आहे? हा, हा। वावरे माहिती जाण वापस आवस तर बोर पुरत करता विचार किदी हो? हा वा। हा? हा। काय किदी विचार असो किदी? हा, की मन वावरे माहिती आवस तर बोर पुरत। हा वा। हा? हा नी। बोर पुरत बोर लेल दी। हा वा। बोर जोको खाती, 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 खाती आई। हा। अन घर आणताय जोको बोरेर जोको बीजावर मुंडे माहिती हेट पडगो। हा नी। उन नानक्या सु बोर जोको एक पाणी सुकागो। हा। बोरेर बीजा सुकागो। अन पाणी आया जोको हम मस्त उगो मारा आवडा, मारा आवडा हेगो पहिले। हा, हा। मारा आवडा ती। पोकातीच। हा, वो भगवान जोको फळ लागे, फूल लागे। हा वा। फळ लागे, फूल लागे। हा, हो नी। बोर जोको पाडे पावगो। वा, वा। डोकरी जोको पाडेर बोर तोडन नाही वावरम जावा। हा, हा। डोकरी जोको पाडेर बोर वावरम लोट ले जावा। हा, हो नी। एकदम जोको कुण देखली तो? हा। साळ्या देखली तो। हा वा। वन साळ्या देखली तो पाडेर बोर जोको खावो डोकरी। हा। वन साळ्या देखली तो। हा। साळ्या जोको झाडे पायो। वा, वा। पाडेर बोर जोको खावा। अन चुलीम जान हांग। वा, वा। पाडेर बोर खावा, हा। अन चुलीम जान हांग। वा। अन डोकरी काय किदी मालम छ काय? हा, हा। डोकरी विचारवंत र। हा वा। तीन दन देखी। हा, हा, मी तार सरी। तीन दन देखी। हा। मातो चलाई। हा, हाव नी। तीन दन देखी। हा। अन तवा तपाई। हा। अन चोरीती जको घरे परत जातानी बेसगी। हाव नी। दियेर टाइम र ओर। हा वा। साळ्यार दियेर टाइम र। हा, हा। साळ्या आयो। हा वा। खादो खादो पाडेर बोर। हा, हा। अन चुलीम जान हांगेर किदो, असो तवा चुटो ढेकरे लार। हा, हा। ऊ डोकरी क, हा। येरे येरे साळ्या बोर पिकली, हा। नाही नाही डोकरी माझी शेकली। हा। तमे रातभर न काई शेकमी बेटा, मार नाम भिक्या छेनी। भिक्या, डवनवाडी रो। झाडी झुडी जागे पर पग फेकरो। झाडी झुडी जागे पर पग फेकरो। ए, कर कर नाही किरकिर करे समाज। नाही कधी भुके समाज। बोल, बोल, बोल। हा? बोकान देखन। ये चालू विषय पर मारो कनेती प्रेम देवा मन गजानन लोबा राठोड मारो भाई। और सामती मार भजनी मध्ये 51 रुपया देणगी आई। अन वंदूर वंदूर केवळ छ की महाराज रातभर चदगो, मन रातभर चदगो। आ जोडी पोवरा छोडा देना। ये चालू विषय पर मन कनेती प्रेम देवाळो मारो ससरो अविनाश देवला जाधव, ओर सामती 11 रुपया आणि ऊ का कोनी दे रे, बरबादी जादा आवसन। शंकर पवार, शंकर पवार मार कृष्णा भ्यारो ससरो, रेवा आसोला, आसोली, ओर सामती 21 रुपया। थांब या पर्व। हा, बुका बला चलावू छु, मन धो चालू। वंदून वंदून आधो तास दो, मन फक्त 15 मिनिटं दो का, की म तांडेर छु। हा। आ जोडी हे पोवरा छोडा देना। सेवा भाया, भाया ओ मारो छोरा, छोरा आयो ना घराया देवा। अब मन धोये सारू अमोल महाराज आहे टेंबीकर, वन भजनेना चान्स मिळे। आजो।